बात सुण हलवाई, ब्याह में सब्जी इसी बनाणी है, कई पीढ़ियां लग जिकरा चाले। उस चीज की टेंशन ताम ना लो। हम तुम एक कमरे में बंद हों। बाबू, हलवाई नै ल्याया हूँ, कै आदमियां का खाणा बनाणा है, इसतै बता दे, यो उस हिसाब तै सामान लिख देगा। किस खुशी में तई चढ़वावै है तू, मन्नै भी तो बता दे। बाबू, क्यूँ स्वाद लेवै है? तन्नै बेरा कोनी, मेरा ब्याह रहा रे। ओ खागड़, बतावैगा जब्बे तो मन्नै बेरा पाटेगा। अरे इसा मैं महाभारत आला संजय भी कोनी, जो दूर तै देख कै नू बता दूंगा अक गाम में किसका तो बांगड़ बाज रहा है अर किसकी निकासी उतरण लाग रही है। अरे नौरंग, जब ब्याह ही नहीं था तो आज एक मन्नै सवामणी बनाणी थी, आड़ै लेके उसकी टाल क्यों करा दी? ऊपरले सासी ना आवै, तन्नै बेरा कोनी, मेरा बाबू की मजाक करण की तेरी हलवाई आली दुकान तै ही पुराणी आदत सै। बाबू, मेरा ब्याह सै, या बात कह के हलवाई का जी राजी कर दे। बेटा, परसूं मन्नै राजा हरिश्चंद्र का सांग देख्या पाछै झूठ बोलणी नू छोड़ दी। जुकर असलियत का बेरा पाटदी ए डिफाल्टर लुगाई नै छोड़्या करैं। तेरा ब्याह ही नहीं सै, तो हलवाई आगै कुकर कह दूं मैं? ओए हलवाई, जा भाई, अपणा काम कर ले। इसनै तो आंख बनवाई भी ब्याह तै न्यारा कोनी दिखै किमे। ताऊ, इसका ब्याह नहीं होंदा, इस दुख में इसका दिमाग पर असर पड़ लिया। आज तो ये मन्नै बोल के ल्याया है, तड़कै किसे और की बहू नै खुद की समझ के उसका हाथ पकड़ के ल्याके तन्नै बोलण जोगा कोनी छोड़ै। एक बात और, यो तन्नै खुद की बहू समझण लाग जा, उस तै पहले इसनै डॉक्टर कै दिखा ल्यो। यो हलवाई तो मन्नै पागल समझणे लाग ग्या। तेरै एक दो लठ मार के ना गाम आळां कै और जचा दूं। ओ, पागल हो रहा है के? ओ, मेरा मतलब तू पागल कोनी हो रहा, एक बार मेरी पूरी बात सुण ले। सुण ली रे, तू बोलै था जब मैं आड़ै था, इसा ससुराड़ कोनी जा रहा था। अगले तो 500 रुपये दे के रिश्ता पक्का करके जा रहे हैं। अर तन्नै हलवाई कै आगै झूठ क्यां तै बोली, अक मेरा ब्याह कोनी? तेरा ब्याह हो जाए ज्यां तै बोली। बेटा, एक बार तू इस लठ नै धर दे, धर दे। ले, धर दिया है तो। मन्नै भी धर दिया भी तेरे गाल पै। हरामखोर, मैं तो तेरा ब्याह करण पै हंगा लाण लाग रहा हूँ। अर यो लठ ठा के मैं इसका ब्याह नहीं देखण पाऊँ, इस बात पै हंगा लाण लाग रहा है। पाछै सी तेरा ब्याह था, सारा गाम नै बेरा पाटग्या था नै, पाटग्या था नै? हाँ। फेर होया? ना, कोनी होया। मेरी जगह तै सरंग नै ब्याह लिया तू। या बात तो मैं तन्नै समझाणा चाहूँ सूं। जै इबकाल भी रुक्का पाट गया नै, तो फेर तेरा ब्याह कोनी होगा। अपणे किमे खुशी हो है नै, तो इन गाम आळां कै बिना सीख लाई आग लाग ज्या है। इबकाल नै एक एक कदम फूक फूक के टेकांगे। कदमां नै फूक फूक के के, चाहे पंजा कै ऊपर कुहाड़ा मार के टेक लिए। एक बात बता दे, मेरा ब्याह तो होगा? हाँ, ब्याह तो सही, पर इस बात का तन्नै अर मन्नै बेरा है। जै तीसरे माणस कै आगै जिकरा हो गया नै, तो फेर तेरा चुबारा खाली रह जाएगा। बाबू, मैं तो मेरे ब्याह के लत्ते अर सेहरा ल्याऊंगा नै, उन आगै भी कोनी बताऊं के मेरा ब्याह सै। बूझेंगे नै, तो नू कहूंगा, ब्याह का नाटक बनाणा है। पर तू ध्यान राखिए, सवेरे दूध लेण जावै, कदे ताई जवानी आगै जिकरा कर दे। बेटा, इब तो जिकरा तेरै बहू आया ए पाछै होगा। 2 महीन्यां लग डीजे बजा के नै, मैं तो मीठे मीठे पैग मार के डीजे आगै दे ही तोड़ूंगा। तू अर तेरी बहू आड़ै आंगण में कूदी जाइयो। बाबू, वो रिश्ता आळे तकरार के जानकार सैं, उननै उस आगै तो बता दी होगी, कदे वो मेरा रिश्ते की टाल करवा दे। उसनै टाल करवाण का टेम कोनी देवां। जा, सेठ कै तै 5 किलो गुड़ ल्या तगाजे तै, जा। इतना गुड़ का के करेगा? म्हैस भी कोनी ब्या री, आउटी बना के प्या द्यां तो। गुड़ की नरी आउटी कोनी बण्या करै, और भी काम आ जाया करै। जा, लिया, नी चौकीदार पै कुहा दूंगा तेरा ब्याह है। जा। ना, चौकीदार धोरै ना जावै, मैं जाऊं तेरे तै पहला बणिए कै। हाँ। ताऊ, मेरा दुश्मन सै नौरंग, अर मेरे जानकार जै नौरंग का रिश्ता कर देंगे, तो मैं कुकर जीऊंगा? या ए बात मेरे गेल बण री है। पाणी का ओसरा पै धारे गेल मेरा खूब लठ बाजोड़ा है। मेरा छोरा कै जो बहू आणी थी, उसका कै आगी नै, हमें तो गाम में छोड़ना पड़ेगा। ताऊ, तेरा मेरा दुश्मन एक कोनी, पर एक घर के तो सैं। ल्या, 500 रुपये दे भाड़ा के। मेरे पायां नीचे आग बळै है, तेरे घूमण की लाग री है। ताऊ, मैं कित्ते मसूरी कोनी जांदा, जो तेरे पायां नीचे आग बळण लाग री सै, उस पै पाणी गेर के आऊंगा। जै इसी ए म्हारै बात समझ में आंदी तो मेरा बाबू स्कूल में जाण तै कोनी डरै रे, अर मैं छठी पास पाऊं रे। बात नै खाता खुल्या करै, नू खोल के बता। नौरंग, जो दूल्हा आली गाड्डी में बैठण के सपने ले रहा है ना, उसके सपन्यां में ट्रक लेके बड़ूंगा। एक टक्कर में दूल्हा अर गाड़ी दोनूं खत्म। रिश्ते की टाल कराण जाऊं सूं। जा बेटा, फेर तो 500 की जगह 1000 ल्या, तेरी माँ आली संदूक में काढ के। बाबू, भाड़ा तो 500 रुपये लागेगा, ये 500 रुपये फालतू क्यां के मंगवावै सै? बेटा बदालू उर्फ रूप सिंह है, रिश्ता की टालां होया पाछे 500 के लाडू ले आऊगा, बांडा नहीं के। ले बाबू। ले बेटा, नौरंग का रिश्ता की टालां होया पाछे मेरा छोरा का भी रिश्ता करवाणा है, या बात ना भूलिए। ताऊ सौदा, जै तू गुट्ठी नै भूलै तो मैं रिश्ते नै भूलूं? ठीक है, राम राम। हम तुम एक कमरे में बंद हों और चाबी खो जाए। ले, गुड़ की पेटी, के दारू काढेगा? ओ कमीण माणस, खुशी के टेम पर गलत नहीं बोल्या करें, अर ना गलत चीज का जिक्र करया करें। ठा इसने खोए पै उल्टी, ठा। बाबू, खोआ तोड़ना तो इस तै आच्छी एक लठ मार दे नै। नए नए बहाने टोहण लाग रह्या, कदे ठा अर कदे धर। इस खोए नै कंडम करके इस हाथ तै घूंघट ठाण जोगा कोनी छोड़्या मन्नै। 5 किलो बोझ में जै तेरा खोआ लिकड़ के भाज्जेगा नै, फेर तो पड़ ली पार। ब्याह आली जिम्मेवारी में तो इस तै भी फालतू बोझ हो है। 6 फुटे माणस नै भी 5.5 फुट पै ल्याके छोड़ दे है। उस जिम्मेवारी गेल्या कुकर टक्कर लेगा? एक बार उस जिम्मेवारी नै घरां आ लेण दे, फेर देख लिए कुकर टक्कर ल्यूंगा। इब इस गुड़ नै लेके कड़ै चालणा है, नू बता। तेरा मामा कै। मेरे मामा कै? हाँ, भात नोंदण। क्यूं तेरी शर्म भाज रही है? बिना मामा अर बिना भात नोंदी उस दसरंग नै ब्याह ल्याया तू। मेरे टेम पै मामा हर कुकर दीख गए तन्नै? तेरा मामा हर कोनी आए, जब ए तो वो दसरंग ब्याह गया। नी, ब्याह तो तेरा होणा था। उस दिन तू जो सेहरा पहर रह्या था नै, वो सेहरा तेरे मामा हर नै ल्याणा था। अर लियाए आप ही खुद, हलवाई आला सामान ल्याण गए उस दिन। पहले के तेरे ब्याह में सारे सोण कोनी होण पाए, ज्यां तै तो तन्नै तूड़ी आला में सोणा पड़ गया। नी, उस दिन दसरंग की जगह तन्नै भी तरोणा था। या बात तो तू सही कहो है बाबू, मेरे ब्याह में नरे कसोण होए थे। तई चढ़ रही थी जब घी भी खंड गया था, अर टंट लाग गया जब आंधी आगी, रसगुल्ले उड़ के बिना नोंद आला कै भी पहुंच गए थे। पुत्र, इसे बात का मारया तो इबकाल मैं तेरे ब्याह में टेंट कोनी गाडूं अर ना रसगुल्ले ल्याऊं। आप ही सीधी बहू ल्यावांगे, सारे सोण करके नै, चाहे 2-2 सेकंड के करणे आइयो आप ही नै। बाबू, मेरा मामा हर आप ही नै बड़न तो कोनी दे, कदे इस गुड़ का खोए पै धरया धरया का जूस लिकड़ ज्या। मन्नै के समझाया था, के समझाया था रे? अक खुशी का मौका पै गलत नहीं बोल्या करें। अक दो चार थप्पड़ नहीं लाग लेंदे इतने, कोई बात तेरे दिमाग में स्टोर कोनी होंदी। आप ही इसे गेहूं काटण आली मशीन जितने चौड़े कोनी, जो तेरे मामा हर के कोले नै गेर द्यांगे, ज्यां तो आप ही नै बड़न कोनी दे। नू करे, मैं जो जवानी में सुसराड़ में जैकेट पहर के जाया करदा नै, वा ल्या, नहा के नै पारूंगा। अर तू नू करिए, बिना नहाई सेंट मार लिए, और ताता पाणी नहीं है। मैं सेंट मारूंगा तो नू कहेंगे बूढ़ा जमा जाण नै हो रह्या है। जा ल्या, मैं तैयारी बैठाऊं नहाण की, जा। ये लत्ते पारूंगा रे मैं, कदे दूसरे काढ ल्यावा, ये फेवरेट है मेरे सुसराड़ के। ओए, चलण दे ना भाई, इब कोई सवारी कोनी आवै, रास्ता में तै ले लिए। ये दो सवारियां, फेर चालांगे। ओए, थोड़ा परां नै सरक ले नै, इसी या घर की कोनी, और भी बैठेंगे। हाँ, बैठेंगे, जरूर बैठेंगे, पर माथा पकड़ के। एक बार मन्नै जगह सर पहुंच लेण दो। जगह सर तो तन्नै मैं पहुंचा दूंगा रे, जै मेरा ब्याह नहीं होंदा तो। हरामखोर, मन्नै तेरे आगे के कही थी, अक ब्याह का जिकरा नहीं होणा चाहिए तीसरे माणस आगे। तेरे में तो सारा देश की किताब खुआई भी समझ कोनी आवै। ताऊ, दाई तै के पेट लुकवा जाया करे, जो तम बात लुकोणा चाह रहे सो, वा मन्नै बेरा पाट गई। फिर 1.5 घंटा में तम इन्नै भी बेरा पाट लेगा के लुकोण की बात तो किमे रही ए कोनी, के लुकोवां। बाबू, मन्नै इसके बोल सुण के नू लागै है, यो मेरे रिश्ते की टाल करवाण जा है। बाबू, किम्मे कर चाहे, मन्नै मेरी बहू चाहिए है। ताऊ, तू तो इसका मार के उन्हें स्वाद ले ही जा सै। समझदार में तो कमी कोनी। देख, बिना बताए समझ गया कि मैं कड़ै जाऊं सूं। तू चिंता ना करे बेटा, यो जड़ै जा है ना, इसतै पहले उड़ै तू जावैगा, अर वो भी मोड़ बांध के। राम राम जी। राम राम मामी। ए, परै नै हो ले, कौन सा मामी आला? घरां भी कोई कोनी, अर शकल तै तो मन्नै चोर लागै है। चलो, लिकड़ो बाहर। आड़ै कोई कोनी, उसका आए पाछै आ जियो, के लेणा है थमनै? डरो ना, हमें कित्ते जान लेणी है कोनी। मैं सूं थारा बटेऊ धारे, अर यो सै मेरा छोरा नौरंग। ले, तेरी मामी के पां ले, चल। इब लिए थे रे, इब सारा दिन पायां में पड़्या रहूं। फेर एक बार और ले लेगा तो के तेरा किमे घट ज्यागा? बड्डे बुढ़िया का जितना भी आशीर्वाद मिल जा नै, उतना ही कम होया करै। ले। जीता रह बेटा, जीता रह। जी, आप बुरा ना मानियो, पिछाण में कोनी आई। 15 साल पहले देखे थे, जब तो आप जवान थे। ओहो साली, जवान तो मैं भी हूँ। जै तू 15 साल पहले आली तिरछी तिरछी नजरां तै देखेगी तो। बस डाढ़ी में ये 15-20 धोले बाल आ गए, इन्हें नै बूढ़ा हो गया, बूढ़ा हो गया आला रुक्का मरवा रख्या है। फिर आप खड़े क्यों हो? बैठो ना जी। ये केले हैं जी, बढ़िया वाले ले रहा हूँ, काले कदे नू सोचो इसे उसे ले रहा है। बटेऊ ना पाकै, इनका बटेऊ मैं सूं, कुर्सी बैठ जा, खाट पे बैठेगा। देखो, नौरंग भी कितना बड़ा हो गया। इसने खिलाते आनी खूब मूत मूत के मेरी सलवार आली करी ओड़ी सै। दिनां नै जांदी टेम ए कोनी लागदा। टेम तो लागै है जी, पर आप ही नै टेम तो कोनी लागदा महसूस करण का। काल के चक्कर में आज तो आप ही देखणे कोनी पांदे। इब तो थम ही नै भी घर घर बदल लिया है। नी आड़ै सी एक पौली होया करदी, अर उरां नै एक पूरा हॉल होया करदा। चबरा डाट ले। मैं जब आया करदा ना, सारा कुणबा मेरे धोरै बैठ के नै सुख दुख की बतलाई जांदे। फेर मेरे आला सुसरा रोले करके नै सुआया करदा, अक पड़ जाओ, इब तो रात हो रही सै। हो तो जी टाइम ही न्यारा था, जब थम आया करदे, बालक भी अड्डा पै भाज लिया करदे झोला लुआण खातर, अर सारी रात सोया ना करदे, अक तड़कै फूफा आवैगा, फूफा आवैगा, नू राख्या करदे। बस बालकां की ना बूझो जी, थारा बड़ला छोरा तो इसा था, एक आधी बै मैं रिश्तेदार घूंट मार लिया करदे ना लुकमा छिपमा, तो मेरे गुदड़्यां में पाणी नै खिंडाया करदा। अर फेर सवेरे आया कर नू राखदा, ओ फूफा नै गुदड़्यां मूत दिया, गुदड़्यां मूत दिया, सारा गाम नै बता दिया करदा। वो दिख्या कोनी, दिखड़ा है वो। वो तो जी दिल्ली रहवै सै, नौकरी लाग रहा सै, अर बहू के गैल उड़ै ही रहवै है। अर ल्यो, यो आ गया थारा साला। के बात है, मेरे की ढाल थारे भी पिछाण में कोनी आई के? इसने तो मन्नै देखणा ही बंद हो गया ना, तो भी इसकी नीयत नै सूंघ के पिछाण लूंगा। यो तो काम ए इसा करके जा रहा है, अपनी कई पीढ़ियां पे कोनी भूल्या जा। रहण दो ना जी, क्यों पुराणी बातां नै ठाओ सो? ऊं भी 15 सालां में आई सै। वो मेरी खातर पुराणी बात कोनी, इसा लागे है जाणे काल हुई थी। और रही 15 साल मान की बात, आज भी यो खुद के लोभ में आया होगा। और बिना फायदा तो यो किसी की कटी आंगली पे भी कोनी मुत्ते। मैं कहूँ था ना, ना चाले, नू भाज्या है, जणु जांदी ए नै छप्पन भोग मिलेंगे। इब भी मौका है, चाल, आड़ै गालां तै न्यारा किम्मे कोनी मिलै। इस गुड़ की पेटी नै जांदे जांदे किते गौशाला में गेर चालांगे। इस गुड़ नै ठिकाणे धरण का मारया तो मैं शेर के पिंजरे में बड़्या हूँ। गायां नै तो और खुआ देंगे लेकिन तू डरे ना, पीटै कोनी। पीट तो इननै मैं 13 साल पहले लिया था, इब तो बस बोले बोलेंगे। रिश्तेदार है, तू भी छो में जमा लैटरिंग आली कुई की ढाल भरया ही पड़्या है। आजा, बैठ के बतलावांगे। अर आप नू करो, इतने चाह बना ल्यो। रहण दे, चाह बनाने की कोई जरूरत नहीं है। इसे इसे नीचा ती तो पाणी प्याण में टोटा सै, अर तन्नै ते गेट के भीतर बाड़ के गलती कर दी, नहीं बाहर दिखदे लठ प्याणे थे। रिश्तेदार है, 15 साल पहले एक थाली में खाणा होया करदा। याद कर, आपस में कितना प्यार था। कदे तू म्हारै, कदे मैं थारै, नू रहा करदे। एक आधी उन बातां नै भी याद कर ले। बार बार में 15 साल पाछे आली बातां के तू भर भर के बुकटे बगाण लाग रह्या है। नू बता, तेरी कड़ में दर्द रहा करदा, ठीक सै इब? मेरे दर्द की चिंता होंदी ना तन्नै, तो इसे घटिया काम कोनी करे तू। के करण आया आड़ै तू? किमे कोनी रह रह्या आड़ै। हो, किमे क्यां तै कोनी रह रह्या? तू रह्या, साली रही, माऊ तो कोनी है रे। जै तेरे भाणजे नौरंग का ब्याह नहीं होंदा तो फेर मखा भाई तो चलना पड़ेगा भात नोंदण खातर। मामा का सहरा तो इतना जरूरी है जितना 6 महीन्यां के बालक नै माँ का दूध। हैं? इसका ब्याह सै? या तो बहुत खुशी की बात सै। ना तो इसी इसी शक्ल के छोरयां की म्हारे गाम में मेहंदी बतेरी बन रही है। कद का है ब्याह? कदे का हो, तन्नै तो जलेबी आड़े ल्या दूंगा। जब यो किल्ले बेच के गया, जब नहीं सोची इसने कि आगे भात ही भरवाणा। मेरी बेबे बहुत रोई थी इसके आगे कि मेरे हक की जमीन ना बेचे, या मेरे भाई भतीजां की है। जब तक वा जमीन बेच नहीं ली, इसने मेरी बेबे मछली की ढाल तड़पाई है, भूखी तिसाई राख के नै। रिश्तेदार, उसे बात का पछतावा करण खातर तो आया हूँ मैं। जमीन बेच्या पाछे एक दिन भी इसा नहीं गया थारी बाहण का, जब वा अपने माँ बाप, भाई भतीजां नै याद करके नहीं रोई हो। मन्नै उसतै खूब कही थारे घर आण की, पर उसनै मेरे तै सिर्फ एक ए जवाब दिया कि तन्नै मेरे हिस्से की जमीन कोनी बेची, मेरा पीहर बेच दिया। वा खूब तड़फी थारे तै मिलण खातर, पर मेरा करोड़ा लालच उसके पायां की बेड़ी बन गया। रिश्तेदार, इसे बात का तो दुख सै कि मेरी भाण का इसमें कोई कसूर कोनी था, और फिर भी वा अपने आप नै कसूरवार मान के म्हारे तै मिलण कोनी आई। जो भाण 2 महीन्यां में पांच बार माँ बाप तै अर भाई भतीजे तै मिल के जाया करदी, सिर्फ तेरे लोभ के कारण 15 साल तक मिलण कोनी आई वा। तू सोच के देख, भीतर ए भीतर कितनी घुटी होगी वा। रिश्तेदार, मैं कसूरवार हूँ अर जिम्मेवार भी उसकी मौत का। हो सके तो मन्नै माफ कर दिए। नौरंग की माँ, मेरे तै तू नू बूझ्या करदी नै के तन्नै तेरे करे का के थोड़ा बहुत भी पछतावा कोनी। तो सुन, मैं आड़ै भात नोंदण कोनी आया, अपने करे का पछतावा करण आया हूँ। आज मेरे सिर के ऊपर तै बोझ हल्का हो गया। इब रात के 1-1 बजे उठ के अपने आप नै कोसणा बंद हो जाएगा, कोसणा बंद हो जाएगा। अरे भेली, कड़ै ले जा है? अरे ब्याह कद का है, न्यू तो बता दे। मामा, या बात तो मेरा बाबू बताण तै नाट रह्या है, जै या बता दी तो मेरा ब्याह नहीं होगा। अरे बताओ नहीं गे तो हम भात क्यूकर भरवावांगे? कोई तकरार नै जाए नै कई देर होगी, रिश्ता की टाला करवा दी होगी। एक बार फोन मिला के पूछ ले, तन्नै दिखाण खातर उननै कद ल्यावैगा, उसे हिसाब तै अपनी तैयारी करांगे। बाबू, फोन कोनी ठांदा। फोन कोनी ठांदा? यो तो हो ही नहीं सकदा। नहीं, अपणा फोन नै तो चोर भी कोनी ठावै। इतना तगाजा ठाया करदा। मन्नै नू लागै है किमे बात होई है।